दक्ष प्रजापति 60,000 लइका मांगे रिहिस नी, ते 60,000 लइका मन मानसरोवर में स्नान करे ल गे। उही डहर ले नारद जी आथे ददा, हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। नारायण, नारायण। अब नारद जी देखिन त 60,000 लइका मन प्रणाम करे लगे, बड़ा प्रणाम देव ऋषि। कहे लगे, कइसे, काबर आय? स्नान करे बर। अब इहाँ स्नान करके जहू अउ राजपाट में सुख भोगहू, हे नी? जीवन में कलेश लानहू रे। मोला देखत हव नी, कोई चीज के टेंशन नहीं। कइसे? न खाए के चिंता, न कोई प्रकार के कलेश। भगवान के नाम जाप करो। अइसे उपदेश दे दिस नारद जी हा, त 60,000 लइका नहाय ल गे रिहिन मानसरोवर में नी, उही डहर ले साधु बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद के उपदेश हे जी, अइसे अइसे बात बोल दिस, हाँ, ते उही डहर ले साधु बन गे ओमा। हाँ, 10,000 लइका। देखत हे दक्ष प्रजापति, मोर बेटा मन मानसरोवर गे हे, अउ काला हे, वो तो साधु बन गे। बताइन, वो नइ आय गा, कइसे? वो तो साधु बन गे। कोन बनाइस? नारद हा। अपन बने बने हे, मन काबर बनाइस होही? 10,000 लइका साधु बना दिस नारद। फेर ब्रह्मा कर चल दिस, कइसे? कइसे आय? कथे, अउ दे गा लइका, काबर? वो तो साधु बना दिस 10,000 लइका ला। कोन हा? नारद हा। अपन साधु बनिस ते बनिस, वहू मन ला बना दिस। ले 1000 अउ लेग जा किहिस, 1000 लइका फेर, ओला अउ ताकत रहे नारद। फेर नहाय ल गिन ओमन गा, वहू मन ला अइसे उपदेश दे दिस, तोर बड़े भाई मन ला देखेव नी, 10,000 लइका मन साधु बन गे, तुमन कइसे करहू? उहाँ बर बिहाव होही तहन, अउ फेरन लवली मरत रहू रे। जा, चलो साधु बनो। 11,000 लइका साधु बनइस नारद। हे नी? दक्ष प्रजापति घुसिया गे, मोर 11-11 हजार लइका साधु बना दे, जा मेरा सराप हे। हे नी? ते एक क्षण ले जादा कन्हो कर रुकबे नहीं, तोर मुड़ी फूट जाही कहिस। नारद जी सराप दे दिस गा। नारद जी कथे, अच्छा करे ददा, जादा जुआन ले कहाँ चो रुकबे, त कंझट में फंसबे। तेकर ले एकेच कनी रुकना हे अउ भागना हे। उही दिन ले नारद हा आधा बात पूरे रथे, आधा नहीं पूरे, नारायण कथे भाग जाथे। काबर? ओकर मुड़ी पीरा शुरू हो जाथे। 11,000 लइका ल मोला साधु बना दे, उपदेश दे के, त उपदेश दे के लइक ते समझ मत रहे तोर का। अइसने कहि दिस होगा, एक क्षण ले जादा रुकबे, त तोर मुड़ी फूट जाही। यहाँ नारद जी कथे, अच्छा करे, उसने कहे ते, काबर जीवन भर मोला घूमना हे, अउ जादा जादा रुकहूं त गड़बड़ हो जाही, तेकर ले भ्रमण करना हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ए दाई बेटा नी मांगों, काबर? फेर साधु बनही तेकर ले बेटी मांगों, अउ बेटी मांगहूं त ओला थोरे सधुआइन बनही कहा। दक्ष प्रजापति चल दिस, कइसे आय जी? वो तो वहू लइका मन ला साधु बना दिस गा, त कइसे करंव? ए दारी मोला बेटी दे, 60 झन दे, 60 कन्या दी, सबले बड़े सती। कइसे? जे शंकर जी बर शादी होइस, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, 27 झन चंद्रमा बर, 27 झन छोकरी, ए दतकी बर चंदा, तेकर 27 झन घरवाली। अउ इहाँ एके झन के फेरा लवली मरत हन। कइसे? हव, अभी तो वहाँ गाना निकले हे एक ठन। त गा, मोर जान बर काजर लेना हे जी, पाउडर लेना हे जी। मोर जान बर पाउडर लेना हे जी। बजाओ ना, तुहरे बर तो लिही। तुहरे बर गाबे त चुप्पे हो जाथे, हमर घर तो कहींच नी ले दई। जे ताली नी बजाइस ना, समझ जाओ, ओकर घर वाला सन वो खटर पटर हो का हो। अब सब चीज के तो ओमन पूरा करत हे ददा मन। कइसे? हर चीज ला नानही ओमा। अब ओकरे भाई कम से कम ताली ला त बजाओ। त मोर जान बर पाउडर लेना हे जी, ओठ के लाली जी, काजर लेना हे जी। मोर जान बर काजर लेना हे जी। हाँ? माता मन लक्ष्मी के स्वरूप आव। अउ सिंगार करना च हे भई, मांग भर सिंदूर भर, बांह भर चूरी, माता मन सिंगार करना, चाहे गरीबी में हो, चाहे अमीरी में हो, कम से कम मुड़कान ला कोर सकथव। कइसे? त ओतको टाइम नइ हे, कई झन ला। मुड़कान ला नइ कोर डारत, यार लइका च मान, तोरे च लइका हे, अउ नइ हे दूसरा के। एको झन माता मन ला ते हल्का सल्का साड़ी दे दे, अइसे पहिरही लक्ष्मी के बरोबर। अब एक झन ला 5000 के लुगरा ल दे देबे, ते हाथ में टांग दिही, हमन गोबर फेंके जात हन कहिसे। अब तरीका च नइ हे, तब कइसे कर बता? त माता मन लक्ष्मी बनव, अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगार रोज करना, मांग रोज भरे के, चाहे गरीबी में हो, चाहे अमीरी में हो, हे नी? ये बात हे ददा। अउ स्वच्छ रबे, काबर ते त लक्ष्मी हे, अउ तोरे हाथ से सब ला खाना पीना देना हे। तिही असादी रबे, तोर हाथ के कोन पानी पीही? सोच बूता हे, अपन आप ला स्वच्छ बना के रखव, हे नी? अब बिना नहाए तो चूल्हा चुकी ल छीना च नी चाहिए भई। हव, स्नान ध्यान करव, तब अन्नपूर्णा कृपा होथे। हव, मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। वइसे नहा खोर के स्नान ध्यान करके ही छुए कर। वो पुरथे, कम रही तहू 10 झन ला पुर जाही। कई झन बहू बेटी ला हमन देखे हन, "अई बेटी सगा आ गे, रांध लेने, लेन पुर जाही माँ, ओतकी छन, नी लागे, अउ खंग जाही त हमर बर रांध लेबो।" पांच झन बर रांधे ते 10 झन ला पुर जाथे भई। अउ बांच जाही ओकरो बर। "अई खंगिस या, नी खंगे वो, मोर बर अउ एक झन अउ खा डारे।" अई, कइसे पुर गे दई? आज अतकी च ला हमन वो पांच झन खाथन, आज 10 झन ला पुर गे। काबर लक्ष्मी ना, ओला विश्वास अउ स्वच्छता हे, तिहिचे लक्ष्मी के निवास रथे, अन्नपूर्णा माता के। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां देहि च पार्वती। सत्य घटना। अउ जग्ग चलत रहय, त लोहझर गांव होथे, हमर गुरुजी के जन्म स्थान गांव, अउ उंचे जग्ग चलत रहय। अउ गुरुजी आइस अउ कहि दिस गा, "जाव भंडारा म सब भोजन पाव, ओकर बाद मैं बइठे हंव, भोजन पा कहू तब कथा चलही।" मैं बोलत हंव कि सब झन ल ढील दिस गा। वो रसोइया दौड़त आगे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रसोइया दौड़त आगे, अउ आ गुरुजी ल कथे, "गुरुजी, एके धमेला भात ह बांचे हे टप में, अउ ते सब झन ल भेजत हस।" कथे, "ले ठीक हे, चल, मैं आत हंव भंडारा में," किहिस। एती त उठ गे रहय सब। अब भात नहीं कहि बइठो, कहि थोरे कहि भई संत बोल दे। ओकर सन हूं मन गेन, भात नहीं हे कथे, गांव भर के भेजत गुरुजी, जा कइसे टप ल अइसे छीस गा, कहां हे देखा भात ल कहि, कइसे ओतकीच भात ह सब ल पुर गे, ओतकीच कन अउ रहेच रहिस। अंधना कंधना मार गे, लेकिन अउ रांधे के जरूरत नहीं पड़िस। ये सत्य घटना हे भई, हम देखेन। हाँ, गुरुजी के हाथ में अन्नपूर्णा के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां देहि च पार्वती। अन्नपूर्णा माता भई सत्य कर्म म रबे, त वो जतकी रही ततकी पुर जाथे, अतका कृपा हे भगवान। त ओला स्वच्छ बना के रखव घर ला, हे नी? वो रसोई कुरिया ला स्वच्छता से राख, तब उहां लक्ष्मी के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान ला भोग लगात हस त तुलसी डाल दे, कइसे? हाँ, सबो घर में तुलसी कहींच नहीं हे भोग लगाए बर, त घर में तुलसी के बिरवा त हवे, कइसे? त आजकल तुलसी नहीं लगाए कई झन, वह मनी प्लांट ला लगाए रथे। नार बिहान ला पइसा ही रे, इला लगा तोर ददा ही पइसा हे। असली लक्ष्मी तेला त हमन मानत नहीं हे। कइसे? तीन ठन देवता, अइसे देवता हे हमर हिंदू धर्म में, जे जम्मो देवी देवता के पूजा होथे। पहिली देवता तुलसी महारानी अउ सालिक भगवान। सबके घर में हाथ जोड़ ले, बिहनिया ले, वो सबो देवी देवता ल प्रणाम स्वीकार हे। दूसरा गौ माता, गौ माता का पांव परे, सबो देवता ल स्वीकार हे। तीसरा देवता शंकर जी, ओकर देवालय में चल दे, सबो देवी देवता के पूजा सफल हे। एदे देवता के पूजा नहीं हो सके वाला बात नहीं। शिव जी के, हाँ, तब बड़े देवता बने, फोकट में नहीं बने। तग दुनिया के देवता, एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे, कम से कम ताली ल त बजाव। हाथ ऊपर जोरदार। दुनिया के देवता, देवाथों नेव। ओला टांगे ल कहि दे, वही दे बीच में हे तेला। वो डोकरी दई ला। अब ले हाथ ला टांग दई, तब जमही। तब दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये गाना के ही असली हे, ला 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 ला। एक जगह कथा होत रहय गा, अउ इसने चलत रहय, अउ इही आगे अतकी जुवान, ला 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 ला, अउ कोन जनी का बोजे रहिथे, थर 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 चुहू गे गा। मैं देख डारे हंव, तोर दुखही काला बोजे हे। कइसे? त इहां आथव ना, ते बानी ल साफ राखे करव, कहीं खा खुआ के आय के नहीं होय, गड़बड़ हो जाथे। ला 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 कबे त लार ह बोहाबे करही का? त कोई चीज ला, गलत चीज ला, हे नी, ये नहीं करना। सत्य घटना हे। हमर छुरा में करकरा गांव होथे, अब मरार बस्ती पटेल, अबगा पटेल एक बस्ती, उहां जजमान हे, अब जाथन कथा म। नावा बहू आ रहिस गा, अउ नावा बहू आइस तेला, अब मरार मन बारी बखरी कमाथे, पटेल समाज के मन, अब वो सब झन चल दिन, अउ नावा बहू हे कहां लेगबो गा, आजेच लेवो ते रांधबे गढ़बे, हमन जात हन कि, अउ सबो झन गिन त ओकर ससुर खाय बर आ गे, अउ कोनो नइ हे कहिके मंजन ल बोजे रहय दुखही, नावा नेवा नइ बोजे हे। ओकर ससुर खाय बर आ गे, अब देवो माताराम भात कि, हूं किहिस ओ बोजे, हूं किहिस तब नावा नेवा नइ हे, उसने हूं कहाथे कि, अब बटकिन बासी धर के आइस गा, अब बासी धर के आइस हे, अउ जइसे देत रहय ततकी जुवान ओकर ससुर अउ किहिस, का साग हे कहे, त आघू म हावे त हूं कहि थोरे कबे। आलू, आलू तोय किहिस ओ, लद ले मंजन गिर गे। वो तो बोजे रहय, अब निहरे हे, आलू कबे त उन्नी उगल गे गा, इहां गिर गे। ओकर ससुर अइसे देखिस त लदलद ले मंजन, चल, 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 हमर घर के लइक नइ हे ते। पहिली दिन हमन ल वहां जूठल खवात हे। वो बहू के निकाला होगे, देखव त नशा से मुक्ति पाव। कई झन उसने रथे, इहां नइ कहंव, वो हमर डहर कहाथंव। इहां त मंजनेच नइ करे गा कोनो। अउ, हे नी? अब कोन ल कबे बबा, कोनो ल कबे त नाराज हो जाय। तेकर ले अपन अपन में ते समझ जा, करथस के नइ करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आय नी? ये अइसने जगह में आथो, कम से कम कोई चीज के, हाँ। अब बइठे भजन चलत ततका जुवान बढ़िया स्वच्छ रहो, हे नी? हाँ। अब वो कथा सुनबे, वइसने में संकेत कई प्रकार के होथे, ते मन छोड़ झलोक देथे। आखिरी दिन में संकल्प करवाहूं, पुन्नौती के दिन, हाँ, वो दिन 10 बजे बइठबो अउ 2 बजे ले चलही कथा, ओकर बाद पुन्नौती, चढ़ौतरी, जिमी कांदा, रखिया चढ़ाहू, मुंदगा, अउ जेकर घर मुंदगा हे, नी चढ़े, नी सुखई जही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन अपन मन से संकल्प कर ले महाकाल का। कइसे? एकर कर जाथे नी उज्जैन में। हाँ, तब काल भैरव, काल भैरव मुहा श्राप तर्पण करथे। आज ले मैं नइ चढ़ांव महाराज, ये दे अवगुण ल छोड़त हंव। त आदमी गलत धारणा करथे उहां तीर्थ यात्रा जाके। भगवान पीही, ओमे चढ़ाबो तहन हमन पीबो, हत तोरे अजर हे। वो काबर लेथे तेल, मैं पहिली बताएंव का, दुनिया ल जे नाश करत हे ते चीज ला मोला सौंपव। अब मोर कर ले सद्गुण ला लेके जाव। ते महाकाल कर चल दे, अउ वो चीज ला अर्पण करके अउ पीबे तब फेर मरबे त बांचबे बता। वो चीज ला छोड़ दे, वो दुनिया ल नाश करथे तेल उही संभाले सकथे। ये भाव हे, त आदमी अब गलत धारणा में जियत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उज्जैन के महाकाल बइठे हे, आखिरी दिन पुन्नौती होही ते दिन पीला चावल धर लेबे, अउ ओकरे कर कबे मोला झन बताबे। हाँ, मैं मंजन ला छोड़त हंव बबा, अइसे कहे चढ़ा देबे। कम से कम 5 दिन के शिव पुराण होत ते सफल हो जाय। कइसे? कोनो गुटखा खाथे, टूरा मन एक अइसे हलात रथे, अइसे। एक दिन देखेंव गा, एक झन हलात रहय, मैं कथंव कहीं पिरात हे, नहीं हलात हंव कथे। काय गुटखा हे? सर्र के चिरही अउ मुंह म डारही, कहां कहां तोर मुंह ल देख डारेंव राजा रहा के। वो तो दांत ह खैरी रचे हे वो, रापा म खड़होरबे त नइ निकले। अउ जेकर दांत उज्जर नइ हे, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? आंखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, कते छोकरी दिही। कई जगह हमन जाथन ते बिचारे बर आथे, हाथ ल बिचार दे न बबा, छोकरी नइ मिलत, अउ गुटखा खाबे। कोनो पसंद नइ करी, तहू का काम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अउ कन्हो डाहर ले मिली गे लड़की, तब वंश आगे नइ बढ़त हे, सबले बड़े समस्या हे। जवान लड़की लड़का मन ल कोनो वैद कर जाए के जरूरत हे, कोनो डॉक्टर कर। कइसे? पहिली के माता मन नौ झन, 10 झन के महतारी, अउ अभी के छोकरी मन एक झन लोग लइका नइ बन सकत हे। कतका दुख के बात। बीमार अउ नशा म खून पानी होगे, वंश आगे नइ बढ़े। कइसे? वो बहू शादी होके आए, तेला बखानत हे सास। सब घर नाती नाता आगे बहिनी, हमर घर कहीं कुछु, तोर टूरा जा रहा है। भोरहा मत रह ते। कइसे? पेड़े के ठिकाना नइ हे, त फल फूल के का ठिकाना हे? अउ बहू ल ते ताना देत हस। नशा से मुक्ति पाव, कम से कम अपन जीवन बर। हाँ, तोला प्रेम नइ हे त वंश बर तो, तोर लोग लइका बर तो प्रेम कराव। पशु पक्षी मन अपन लइका ल प्रेम करथे, लेकिन मानव तन कोन जनी का समझ गे त अपने नशा म व्यस्त हे, न वो पत्नी समझे, न बालक समझे। केवल पीना हे, अब पीना च नइ त काबर बर बिहाव करे, दूसरा के जीवन ला काबर खतम करे? पी पुआव नाली वाली में गिर गुरा खतम कर तमाशा, दूसरा के जीवन ला मत बिगाड़ा। नशा तोला प्रिय हे त ओकरे से विवाह कर लेते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन माता मन दुख के आंसू रोत हे गा, हे नी? का करबे बाबा, बड़ पीथे, मारथे कथे, ओकर कोई दवाई नइ हे छोड़ाय के। मैं बता देत, दुनिया के चक्कर झन काटा, जब तक अपन आप हा नी सोचही मैं नी पियों कहिके नी, तब तक कोई दवाई नइ, ते कतको उपाय कर ले जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, वो अपन संकल्प कर दिस नी, मैं छोड़ देंव कही, तब ओकर ले बड़े दवाई च नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जाही? बइठ, चुप। इहाँ जगह नइ पूरत, कते कर जाबे? गोबा चोटी नहीं तो तमाशा करता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता शंकर जी बर विवाह हो गे हे। अब विवाह हो हे ता एक बार के बात हे, साधु मन इसने, हाँ, यज्ञ करवात रहे, कथा चलत रहे। कहाँ? अगस्त ऋषि आश्रम। अजी एक बार त्रेता जुग माही, रामा सिया रामा। एक बार त्रेता युग माही, रामा सिया रामा। शंभु गयो कुंभज ऋषि पाही, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त ऋषि तीर आश्रम में ना कथा चलत हे, त्रेता के बात हे। शंकर जी पता लगिस कथा ल ना, तब निमंत्रण के जरूरत नहीं हे कथा में, तो श्रवण में आ गे, उहाँ कथा होत हे, तो शिव जी कहे लगे, सती, अरे अगस्त ऋषि आश्रम में कथा होत हे वो, तो चल श्रवण करे ल जाबो। ये सती माता संग में चल दिस, नादिया बइला म बइठ के चले जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा होत रहे त अगस्त कथा बोलत हे, सब महात्मा मन सुनत हे, ओतकी जुवार शिव जी आगे गा, अउ शंकर जी आ जाही, तब बइठे थोरे रबो, अभी शिव जी आही बइठे रबे का। उठ गे अगस्त, आव, आव महाराज, आपके दर्शन हो गे, हमर जीवन सफल हो गे। अब आपे के श्रीमुख से हम कथा सुनबो। शिव जी कथे, देखो भइया, मैं कथा बोले बर नइ आय हंव, मैं सुने बर आय हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलबे ते में फायदा नहीं हे, ततका सुनबे ते में फायदा हे। बात समझ आत हे नहीं? हाँ, शिव जी बइठ गे खाल्हे में, सती ओतकीच में भ्रम हो गे, ई सरी कथा ल जानथे दई, अउ ऊपर में बइठथे ते खाल्हे में बइठथे, ए डढ़ियारा का कथा कही का? ये का कथा बोले? अरे बोलइया कोनो होय, कथा भगवान के, अतका ल समझ जाव। हे नी? बोलइया कोई होय, मइनसे ल मत देख। आजकल हमन मइनसे ल देख, कहाँ के या बोलइया, कुड़ेरा दादा के, YouTube में देखथस या कथा ह भगवान के रे भाई, मइनसे ल देख के महत्व नइ बने। कथा के महत्व हे तब कथा होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे के महत्व रहतिस त घरेच में अपन पूजा पाठ करके हमन ल 5 दिन ले नइ खेद देतिन उधर। कथा होही तब महत्व हे। मइनसे के महत्व कब हे? जब वो कथा बोलत हे। हमर महत्व कब हे? जब बोलत हन तब। ओकर नाम लेबे तो नाम आगू आही। बात अतकी तो हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज बइठ गे, आंखी मूंद के कथा सुनत हे, अउ सती माता वो बोलइया के मुंह ल देखे अउ सुनइया के मुंह ल देखे, वो कथा वथा नइ सुनिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नइ सुनिस तब कथा ल सुनतिस तब जानतिस, कथा नइ सुनिस, आरती पूजा होइस, प्रसाद ल खइस, अउ शिव जी खड़े हो गे, ले भई आज्ञा देव, जात हंव, हमर जीवन धन्य हो गे। शिव जी आप मन कथा श्रवण करे ला आए। बइठ गे शंकर जी नादिया बइला में, सती घलोक पाछू में बइठे हे, अउ आकाश मार्ग में चले आत रहे दादा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आराधना करत आथे शिव जी आकाश मार्ग से, त त्रेता के बात हे, राम अउ लक्ष्मण दोनों झन सीता ल खोजत आत रहय। कहाँ? जंगल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। नैनन से बहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी अउ लक्ष्मण दोनों झन सीता ल खोजत खोजत चले आत रहय। हे खग मृग, हे मधुकर श्रेणी, अउ तुम देखी सीता मृग नैनी। राम जी अउ लखन दोनों आत रहय, त्रेता के बात हे, अउ आकाश में शिव जी अउ सती माता जात। शिव जी देखिन त प्रणाम करे लगे, हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा श्रवण करके आत हंव, अउ आपके दर्शन हो गे। सती माता कथे, कोन ला पाँव परथस वो? अरे उही त भगवान हे, एकरे सेती कथों मैं गांजा वांजा झन पिए कर। जेला पाथस तेला पाँव परथस दई। अरे वो तो दशरथ के लइका हे वो, ओकर घरवाली खोजत हे, भगवान हे त नइ जानतिस ओकर घरवाली कोन ले गे हे ते। यहाँ कथा सुने रहतिस तब तो जानतिस, अउ जेला जनवाथे तेच जानथे भगवान के लीला। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता ल भ्रम हे, हे नी? जेला पाथस तेला पाँव परथस। सती, अरे कथा सुने रहते तब जानते, हे नी? एकरे कथा सुन के आत हन, अउ तेला साधारण समझ गे। अरे इही भगवान हे, हम नी मानन वो, हम परीक्षा लेबो तब मानबो कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम परीक्षा लेबो तब मानबो। शंकर जी कथे, दुनिया के परीक्षा वो लेथे, अउ तें परीक्षा लूहूं कथस, तोर मन में संशय हे त कर ले भई। शिव जी उतार दिस एक ठन बर रूख के खाल्हे में, हाँ, नांदिया बइठे हे, शंकर जी आंखी मूंद के बइठ गे, ले जा परीक्षा लेबे त ले लेबे। हाँ, हम लेबो तब मानबो। बड़ भारी वहा जेला पाथस तेला पाँव परथस कहा। ओती राम अउ लक्ष्मण आथे, एती सती माता चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सती गिस हे तब कहे लग गे, का परीक्षा लेंव दई, त एक काम करथंव, जेला खोजत हे तइसने बन जाथंव। सीता जी ल खोजत हे त मिही सीता बन जाथंव कहिके, अउ गप गप ले मुंह ल ढांक डारिस, सीता बन गे। ए दे, ए माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नइ कहय देवा मेवा कहिके। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ए दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा आथे ते ढांके रथे, गड़प बिजली खंभा म झपा जाय के। अतक नावा नेवा नइ। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगाथे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा, नी आहे तेला कहात हों दाई हो। अई नी, अतका कथा होथे, अउ नी आई तब उही त लेदरी अउ का। इंद्री काबू म नइ ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता मुंह ढांक ले हे अउ सीता के रूप बना हे ददा, हे नी? सती सीता के रूप बनावे। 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 पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े। सती सीता के रूप बनावे। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सती सीता के रूप बन गे हे, वो खड़े हे पेड़ के ओद में गा। तब भगवान हे वो हा, ओकर का परीक्षा लेबे? जइसे राम अउ लक्ष्मण आइन ना, तब हाथ जोड़ के खड़े होगे, माता श्री, ते एके झन जंगल में कइसे हस वो? अब पिता श्री कहाँ हे? शिव जी कहाँ हे? अई, मैं तो सीता बन रहे हों दाई। अब ये कइसे माता श्री कथे? शरमा गे सती। मुड़ी ल गड़िया दिस गा, हे नी? राम अउ लक्ष्मण प्रणाम करिन, आगे चल दिन। आंख उघार के देखथे त ओती राम, लक्ष्मण, सीता, अई, ये तभी एला खोजत रहिस दई। अउ कहाँ ले आगे? एती देखे त राम, लक्ष्मण, सीता, एती देखे त राम, लक्ष्मण, सीता, आंखी ल मुंदिस ते भीतरी म दिखिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सिया जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सती शरमा गे, हे नी, राम अउ लक्ष्मण आगे चल दिन, सती शंकर जी करा आगे। तब शिव जी कहे लगे, सती, परीक्षा लेबो? तब कहे लगे, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। कहीं परीक्षा नइ लेंव महाराज, ते पाँव परथस तइसने पर के आत हँव। त वो डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल कस ते झूठ बोलबे, वो तो आँखी ल मूंदे ते दुनिया ल देखत हे। कइसे? आँखी ल मूंदथे शिव जी नी, सब ल देखथे, साधु मन घलोक देखथे। आँखी मूंदही तहन सब दिख जाही। महूँ रिहर्सल करेंव गा, कते करे संबलपुर के, नी दिखी। भात खा के सुतइया मन ल दिखही वो। ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। कइसे? करमेच नइ हे, थोरे देखे सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सती माता झूठ बोलिस ते शिव जी देखिस नी, त सीता के रूप बना हे, त ते हत दुष्टी, ते मोर महतारी के रूप बना दे, अब तोला मैं हा पत्नी स्वीकार नइ कर सकंव। ये मने मन में शिव जी ओला त्याग दिस अउ तपस्या में बइठ गे। सती समझ गे बा, शिव जी मोर से रुष्ट हो गे। कइसे? भाई व्यवहार, पति अउ पत्नी में व्यवहार रही ते नइ होही तब पता नइ चलही वो। दू दिन झन गोठियाइन, ददा मन, माता मन रो डार। खा ले न दई, कथे, मैं नइ खांव दई, तोर बबा नइ गोठियात हे मोर से। अइसे पति अउ पत्नी में भाई खट्टापन आही तेला नइ समझबे। मुड़ी ला डोलाव, तुंहरे बात तो अउ का। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे कथे। से, कहाँ हे वो तोर बहू कथे, वो तो खुसरे, ओकर मुंह तुमा असन हो गे हे। कइसे? हमन मन के रखिया बरोबर हे। हाथ डारा खान हे। भगवान तुमन ल बने बना दे हे, चिकना दे हे। एमन कहाँचो नइ जाय त कर ले कहे। अब हमन ला देखत हस नहीं, हाँ देखा सर्रा। श्राप मिले हमन ला, छोकरा मन ला। अइसने भजन चलत रहिस गा, विष्णु जी प्रकट होगे, छर छर छर। इति ल देखना त समझबे, अंते ल देखथस। विष्णु जी प्रकट होगे, माता मन भजन करत रहिस, खुश होगे, जाव, तुमन सुंदर बन जाव। हमन अइसे कर रहेन छोकरा मन, भजन नइ करत रहेन, जाव, 15-15 रुपया धरो अउ सैलून जाव किहिस। उही दिन ले हमन, ते अभी रोकवा न गा, अरे अभी रोकवा ले, नाऊ ल बला के, वो बिहनिया कन बर अउ पीकी फूट जाही। त गा, मैं ओकरे सेती असकटा गेंव, बाढ़त रह रोगहा कोन बनात रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ला चिक्कन बना दे, भजन ला करव, अउ नी भजहू नी, तब हमला झन कबे। त गा, कहाँ गे रे तोर मम्मी? कथे, वो तो सेविंग करवाय गे हे गा। नंबर लग गे, भोरहा मत रख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, तो सुंदर बनाय तेकर, भाई, ओकर महत्व ल समझव त तो भगवान के भजन करव। चलो, ताली बजाव, मन आनंद हो जाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। अइसे एको कनी भगवान बर बने टांगव वो। त गा, मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी रे वो, देखव ना। तहू मन पाछू म होते मन ददा हो। कन्हो कर हो, ताली ल त बजाव, सब ल बजाना। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सती माता ल शिव जी मने मन में त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में दक्ष प्रजापति रहय ते यज्ञ करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पिताश्री हे सती माता के। यज्ञ करत हे अउ यज्ञ करत में सब देवता मन जात रहय। हाँ, अपन अपन वाहन में। देख डारिस गा कैलाश ले सती माता, अउ सती देखिस तब कहे लगे, प्रभु, ये सब देवता मन कहाँ जात हे? कथे, तोर पिताजी घर यज्ञ होत हे, अउ यज्ञ होत हे में सब भाग ले बर जात हे। अई, त हमन जातेन? कथे, हमन ल नेवता नी मिले। हे नी, निमंत्रण नइ हे त कइसे जाबो? भाई, पहिली तो मइके में कोई काम होथे त बेटी दमांद ल पहिली नेवता देथे का? कइसे? घर उद्घाटन होही त आबे बेटी, हाथा देबे या, अउ थारी तोर हो जाही कहिके। लुगरा, कइसे? बेटी माई लक्ष्मी माने गे, बिदा करे हन तभो लक्ष्मी मान के बिदा करे हन। तो बेटी माई मन ल बलाथे, हाथा देबे बहिनी, कते हरे वो ओकर बेटी कहिके, बाम्हन देवता कही, हे नी, हाथा लगही। हव, पहिली धर्म काम होही, बर बिहाव होही, त बेटी माई मन ल नेवता। लेकिन दक्ष प्रजापति बड़े बेटी ल नेवता नी दिस, बड़े दमांद शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े दमांद हे उही। सब एमन पाछू वाला हे। काम देवता, इंद्र देव, एमन साढ़ू हे। चंद्रमा घलोक साढ़ू हे। 27 झन घर वाले, एके झन ल कइसे 27 झन ल दे दिन ते भाई? उनका घर में झगरा होइस होही नहीं कथों गा। एक झन ले दू झन रथे, तेरा भी धुन मेरा हूँ रे दुखई कहिके हपाटी खपाटा होथे। अउ 27 झन रहिन हे, भले बहिनी हे, लेकिन सउत के डाहत होबेच करही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो हे, एके झन ल प्रेम करे, वहू चंद्रमा। दुनिया ल अंजोर दे ते अंधियार में झपा गे। एके झन रोहिणी ल भर प्रेम करे, तहन 26 झन ह डिफाल्टर हो गे। किही, अई नहीं ओकर बाबू ल तीजा इंता। बाबू कथे, "काय बेटी, भले हमन ल 27 झन ल एके घर में दे दे हा, लेकिन रोहिणी दीदी ल प्रेम करथे, अउ हमन ल तो पूछे नहीं हो हा। ले मैं दमांद ल समझाहूं।" अई तहन किहिस, "हव बाबू, तोला 27 झन बेटी मन ल दे हों, त सबो ल बरोबर प्रेम करही कहिके दे हों का? अउ ते एके झन।" "नहीं भाई, उसमें कोई बात नहीं है, मैं सब ल बरोबर प्रेम करथों। ए, फेर गिस उही हाल, फेर केवल रोहिणी से प्रेम करे, सब बीस झन कन्या मन मुंह ल अपन ओथारे रहय बिचारी मन। फेर बताइन ओकर पिता ला, कहाँ कहाँ हमन ला दे दे पिताश्री, हाँ, हमर जीवन नरक हो गे, पति त हमला पूछबे नइ करे, पति प्रेम का हे तेला हम जानबे नइ करन। दक्ष प्रजापति कथे ले एक घांव अउ बोल देथों, चंद्रमा ल अउ बोलिस वो, देख भई, मोर सबो झन बेटी ल ते शादी करे 27 झन ला, त सबो के अधिकार हे, सबो ल प्रेम देना जी। अइसे किहिस तहन, अइसे कोई बात नहीं पिताजी, मैं सब ला बरोबर, ए दे, उसने कहि दे। अब फेर केवल रोहिणीच ला प्रेम, फेर तीसरा बार शिकायत करिन ओकर बेटी मन, गुस्सिया गे दक्ष प्रजापति, अरे ये अब्बड़ सुंदर हों कहिके ला अहंकार हो गे रे, जा मेरा श्राप है, तोर छह बीमारी हो जाए कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर सुंदरता घट जा। हाँ, चंद्रमा ल बीमारी हो गे। कइसे? घटे लग गे ओकर सुंदरता। ले, दुनिया ल अंजोर देथे ते अंधियार में झपा गे। बात समझ आत हे? कई झन मन अब कोई व्यवस्था में दू झन बर बिहाव कर डारे, दू झन घरवाली, त दोनों ल बरोबर प्रेम कर, नहीं तो वो चंद्रमा सही होबे ते। बात समझत हस नहीं? अरे कोई परिस्थिति में कई झन लोगेच लइका बर अउ नान ले रथे, बड़की के नहीं आथे गा, त कई झन माताच मन कर लेथे, अउ बिहाव कर ले लोग लइका बर। कइसे? वो अधिकार दिस हे तब तो नाने हस, त वो छोटकीच ला प्रेम मत कर भई, वो बड़की घलोक अधिकार हे, वहू ल प्रेम करना। हाँ, अभी भी कई झन के हे, दू झन। नहीं गा? बने कथों मैं, हावे तेला हावे कहाथन। नहीं हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 27 झन छोकरी मन ल घलोक दुख हो गे, पति ल श्राप मिल गे त ब्रह्मा कर पहुंच गे, मोला श्राप मिले हे महाराज, कइसे करंव? ये तो मैं दिनों दिन घटत जात, मोर अस्तित्व समाप्त हो जाही। ब्रह्मा कथे श्राप ल महूं काटे नहीं सकंव, त कइसे करंव? विष्णु जी कर उपाय पूछ। विष्णु जी कथे एके ठन उपाय हे, शिव जी के आराधना कर ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भगवान भोलेनाथ के आराधना करे लगे चंद्रमा। कइसे? अउ उपासना करिस नहीं। हाँ, तब शिव जी प्रकट हो गे दादा डमरू त्रिशूल धर के। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 डम डम डिगा डिगा शंकर उमा। एमन ला देखो वो, से करत हे, कम से कम ताली ला तुमन बजाव। हाँ, ये पुराना कलाकार हे, तब ओतका नाचत हे, ओकर पाँव ह मिलत हे। नहीं तो कई झन मन पाँव ल मिला नहीं सके। अंते बात हे, अंते नाच। ओ नचकारे चे तब मिलात हे दादा। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी खड़े हो गे डमरू त्रिशूल धर के, चंद्रमा प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। का बात? कथे मोला श्राप मिल गे हे महाराज। तब जइसे करबे तइसे भरबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 27 झन सारी मन ला तोला दे देन, तइसने काम करबे। अब का गलती तो हो गे प्रभु, अब का करंव? तब कइसे? दक्ष प्रजापति श्राप दे हे कि जा तोर क्षय हो जाए कहिके, अउ दिनों दिन मोर सुंदरता घटत जात, प्रकाश मोर कम होत हे। अइसे किहिस त देख, मोरो ससुर हे अउ तोरो ससुर हे नी, का उसमें बड़े देवता होथे, लेकिन वो पिता के तुल्य हे, अउ पिता के तुल्य के श्राप ल मैं काटे त नहीं सकंव, लेकिन आशीर्वाद देत हंव, एक घटत हे ते रुक जही, 15 दिन, हाँ, तोर प्रकाश बढ़ही अउ 15 दिन घटही, अतका कर सकथंव। शिव जी उही करा, हाँ, आशीर्वाद दिस हे अउ शिवलिंग के रूप में प्रकट हो गे, ज्योतिर्लिंग बन गे, उही सोमनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोमनाथ, हे नी? सोम मतलब चंद्र, अउ चंद्रमा के श्राप ला काटिस हे, उही कर ज्योतिर्लिंग के रूप में प्रकट हो गे, उही सोमनाथ। अउ इतना खजाना हे उहाँ, 17 घांव आक्रमण करिन मुगल शासक मन। कई झन वो मंदिर ला ध्वस्त कर दिन, लेकिन आज ले वो शिव जी खजाना ल कोनो लूटे ल नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो सोन के कई ठन कलश हे गा। अभी जहू दर्शन करहू ता, हमन गे रहेन ता देखेन, वाह प्रभु, कृपा हे। अब अतका द्रव्य हे उहाँ कथे, अब बड़े-बड़े नाग नागिन मन सब उहाँ रक्षा करत। नानमुन बात हे। हाँ, सोमनाथ, शिव जी, प्रथम ज्योतिर्लिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रमा के सुंदरता घटत रहिथे, रुक गे। उही दिन ले 15 दिन ले अंधियारी, अउ 15 दिन अंजोरी। अंधियारी में पावर कम रथे, अंजोरी में चमकथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप ला रोक दी, सब जात हे यज्ञ में, सबो बहिनी गे रहा, लेकिन सती माता नहीं आए रहा। सती कथे भोलेनाथ ल, भोलेनाथ, जातेंव वो, मइके में नेवता का जरूरत हे? अरे नी जान वो, हमला निमंत्रण नहीं दे हे, काबर जाबो? पहिली नेवता त हमर करा आतिस, अब वो हमला योग्य नहीं समझिस त तो नहीं बलाइस। हम जाबो दई, हमर मइके आई वो, जाबो, आई वो, कहे कोचके लग गे। मइके जाए बर माता मन जल्दी जल्दी आगू होथे। अउ नी पतियात हो तुमन नी, त शिव पुराण ल सिरान, तहन 2-3 दिन भुलान दे, तहन कबे, "चल वो मइके जाबो" कबे, वो रात भर नी सुते हो। "काली मइके जाना हे" कहे, "कते कर हे रे, गुड्डू के चड्डी हे" कहे। वो जोर जुराक पूरा रेडी। अब ओती लाना हे ता, वो 10 बजे का वो ये 4 बजा देथे। "रहा ना, जाबोच नी।" हमर मौसी आत हे ते। सरी लरा जरल देखत दुखात ले गए। 10 बजे आना, ये ती ल जाना हे, तोल चाहा पीना नहीं दे। जान ना, ये तो हवे उहाँ पीबे नहीं चाहा ला का। अउ काला बनात रह। अउ ओती लाना हे ता। चाहा पी के निकलबो कहीं नहीं, तोला भात खवा दिही। वो लेट करना हे, कइसे करबे? मइके के अब्बड़ मया हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता सुंदर सती माता कथे, "हम जाबो तो, जाबे ते ते जा, हम नी जान" किहिस। नंदी अउ भृंगी कथे, "नंदी, कइसे?" "ए ले जाओ सती माता।" ये, हाँ महाराज, नंदी बइठे हे अउ भृंगी दोनों चले लग गे। यज्ञ चलत हे गा, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। वो सब देवता बइठे हे, सब ल भाग मिलत हे। यज्ञ भृगु ऋषि आचार्य रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, ये स्वाहा कथन ते काय? अग्नि देवता के पत्नी, ब्रह्मा के बेटी, स्वाहा, स्वधा अउ दक्षिणा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले पंडित स्वाहा नहीं कही नहीं, तब तक वो आहुति प्रदान नहीं होय भगवान ला। ये स्वाहा कहना अच्छे, अउ स्वाहा कबे, तभे वो आहुति भगवान ला प्रदान होथे। स्वाहा कथे नहीं, कहीं ल मत कहू, स्वाहा ल कहू भाई, सब झन कथे ना। ये मंत्र ल भले पंडित पढ़ी, स्वधा, जतका सामग्री ते, अउ आखिरी में दक्षिणा दे ला के बाम्हन ला। कथा पढ़े ला आए ते, अउ नहीं ते 1 रुपया देबे, लेकिन देबे तो का? अउ कथा ल पढ़वा ले, अउ दक्षिणा झन दे। बाम्हन गोड़ही लोटा म तरवा ल फोर दिही ते। अई, दक्षिणा नहीं रही ते कार बलाए रे, हम दूसरा घर जाए रहते। अउ नहीं ते 1 रुपया दे, लेकिन दे ओला। एती ल देखव, ओला झन देखव, वो उसने वाला नहीं होय। कई झन ओला देखव, यहू उसने वाला हे का दई कही, त दे दू नंगा तकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अब भगवान के कृपा हे, वो चलाते छे, अउ का हे ओमे? हे नी? अब पुरोहित दूसरा के हित करबे, तभे पुरोहिती करबे भाई। हाँ, ते दरिद्री मारबे, त फेर तो रावण असन हो जाबे, गड़बड़ हो जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता पहुंचिस हे, दीदी आगे कही सब्बो झन, ओकर बहिनी मन दौड़िन गा, "अई दीदी, दीदी, अउ भांटो कहाँ हे?" अब जानथस तो बहिनी तोर भांटो के बात ला। दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के कइसे करबे गा? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांच। दीदी अउ भांटो, कइसे? रोज जीजा कहाथस, एक दिन भांटो कहि के देखते हैं, ये भांटो कबे नहीं, वो सट ले आ जाए। का कहे रे? भांटो इसनेच कबे आही कही वो। छत्तीसगढ़ी में पावर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांटो कहाँ हे? कथे, ते जानत हस बहिनी, अखमुंदा हे तेला। आँखी मुंदे हे, भजन करत हे, ते जा कही तब मैं आ गेंव। कथे, ले का होइस? अब सती आथे कहि सुनी दक्ष प्रजापति ना, पूजा करत रहते उठ के क्रोध हो गे, अरे, वो कपाली ल अतका निर्लज हे, जे निमंत्रण नहीं दे हूं तब ले तोला भेज दिस। सती कथे, पिताश्री, पिता के घर में आए बर पुत्री का नेवता का जरूरत हे? निमंत्रण नहीं दे हूं तब ले आगे, यहाँ जतका देव बइठे हे, सब ल निमंत्रण दे हूं। अब बिना नेवता के आगे, अतका लिल्लज हो गे का हो? कपाली हा, अघोरी हा, अइसे कई ठन बोले लग गे गा। शिव जी के अपमान करिस ना, सती माता कहे लग गे, एकरे सेती शिव जी कहे रिहिसे कि उहाँ मत जा कहिके। आज मोर पिताजी अपमान करत हे, निल्लज हो गे हे वो अघोरी, जे तोला भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पति के अपमान ल सुनही ते नारी जिए के अधिकार नहीं। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के अपमान ल जे नारी सुनथे नहीं, त वो नारी जिए के अधिकार नहीं। सती ल शरम हो गे, हे भगवान, है नी? ते लाख मना करे तब ले मैं पिता के प्रेम में आ गे। अब आज तोर अपमान होथे, कहे लगे पिताश्री, हाँ। ते अपमान करत हस नहीं, वो सबले बड़े देव हे। अब बिना ओकर भाग होय बिना कोई जग सफल नहीं होय। ते कहत होबे जग सफल हो जाही कहि, कइसे? ये तोर जग विध्वंस होय। अब मैं तो सुन डारे ओकर अपमान ला, मोला जिए के अधिकार नहीं हे, अइसे किहिस अउ, हाँ, बोलत रहिस ते में उंगली में कान ला डार दिस गा अपन, अउ अग्नि कुंड में कूद गे गा। कूदिस हे तब तो देवता मन खड़े हो गे, "बबा, ए बबा, ये तो मर्डर केस होथे।" अउ वहाँ शंकर जी के पत्नी हे, भइगे, नी बाँचा, कतको देवता भाग गे, नी रहा, इहाँ रही ते मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कूद गे सती माता, ब्रह्मा विष्णु घबरा गे। विष्णु जी ल कहे लगे, प्रभु, है नी, जे जगह में शिव जी भाग नहीं हे, तेमे सब देवता आके जग ल सफल करत हे, है नी, एकर परिणाम आप ला भोगना पड़ही। ये अब मैं ये जनम में शिव जी ल खो डारे, लेकिन मोला आशीर्वाद दे, अगले जनम में शिव जी मोला अउ मिले। अइसे कहिके विष्णु जी ल आशीर्वाद मांगिस, विष्णु जी कथे, तथास्तु, जा, अगले जनम में शिव जी अउ आप ला प्राप्त हो। ये जइसे अग्नि में कूदिस हे त नंगी अउ भींगी भागे लग गे, कहाँ? कैलाश पर्वत तक भोलेनाथ करा। भोलेनाथ, हे भोलेनाथ, माता सती अपन शरीर ला दाह कर दिस प्रभु, कहिके रोए लग गे। शिव जी सती के नाम सुनिस, कारण कोन हे? दक्ष प्रजापति। क्रोध हो गे शिव जी गा, अउ सती कूद गे किहिस, आगी म किहिस नी। शिव जी क्रोध अतका बढ़ गे, त उठाइस जटा ल अउ पटकिस हो, अउ जटा ल पटकिस नी, तिहाँ वीरभद्र प्रकट हो गे। त गा, प्रणाम प्रभु, रौद्र रूप हे शिव जी के। काय आज्ञा हे? कथे, वो दक्ष ल अहंकार हो गे, वो दक्ष के सर ल काट दे, जग ल विध्वंस कर दे। ये तब अतका बैताल मन निकलिन उहाँ ले, सब चले लग गे वीरभद्र सन। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वीरभद्र अउ जतका शिवगण रहय ते मन चले लग गे। वो तो जे पाय तेला छकाछक गोंदे के शुरू करिन गा। वो देवता समझे ना कोई नहीं समझे हो। जे आगू में आगे तेला काटना हे। हाँ, दक्ष प्रजापति घबरा गे। वो विष्णु जी के शरण में चल दिस, प्रभु मोर रक्षा कर प्राण के। विष्णु जी खड़े हो गे वीरभद्र करा। अब विष्णु जी अउ वीरभद्र में लड़ाई शुरू हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, प्रभु ते हट जा, आज वो दक्ष प्रजापति के जग विध्वंस करे बर आए हे, ते घुस दे। विष्णु जी कथे, वो मोर शरण में हे नी, अब मैं कइसे घुस जाऊं? दोनों में लड़ाई छिड़ गे। विष्णु जी वो बांध दिस गा, हाँ, बंधन कर दिस कोन ला? वीरभद्र ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वीरभद्र कथे, एला टोरत हों त एकर अपमान होही, अतका बड़ देवता हे, कइसे करांव? त शिव जी ला आह्वान करिस, प्रभु, आज मोला विष्णु जी बंधन कर दे हे। कथे, अरे, हाँ, ये तो क्रोध में रहय। शिव जी के हृदय से कालिका के रूप धारण करिस हो, शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कालिका रूप धारण करके उही वीरभद्र के शरीर में आके समा गे, शक्ति टोरिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रौद्र रूप हो गे विष्णु जी, कथे, अब नहीं सकंव। काबर? एमे देवी शक्ति आ गे, अब मातृ शक्ति से कोनो विजय नहीं पाय सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब्बो, हाँ, देवता घुस गे। हाँ, दक्ष प्रजापति ल कथे, अब ते करम करे, तेला भोग रे भइया, हम नी सकन अब बचाय ला। ब्रह्मा विष्णु तक भाग गे, है नी, उठाइस फरसा अउ दक्ष प्रजापति के मुड़ी ल काट दिस गा। मुड़ी फूट गे, धड़ गिर गे, शिव जी उही कर प्रगट होइस, त सती माता लाश भुंजा गे रहा। अब भुंजा गे रहा ते लाश ला शिव जी उठाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती, तोला लाख मना करेंव, लेकिन ते नी माने। आज तोर जीवन समाप्त हो गे। शिव जी के आंख में आंसू हे अउ सती माता के भुंजाए लाश ला धर के शिव जी चलत रहय ना, ओतकी जुवार ओकर माता आगे, कोन ह? प्रसूति, दक्ष प्रजापति के ओकर पत्नी, अउ सती के ओकर माता, शंकर जी के ओकर सास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ला पकड़ ली अउ चरण ला पकड़ के निवेदन करे लगे, प्रभु, तोर दुख हे तइसने मोरो दुख हे, तोर पत्नी बीत गे अउ मोर पति बीत गे, मोर मांग के सेंदूर ला मत मेटा महाराज, मोर पति ल जिया दे, दया कर दे, कहिके शिव जी चरण ला पकड़े हे। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में कृपा कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल पकड़ के प्रसूति माता रोए लग गे, रोइस तब तो कहे लग गे, शिव जी कथे, "अरे वीरभद्र।" "काय महाराज?" "एकर मुंडी कहाँ हरे?" "वो तो कट के फूट गे गा।" "कइसनो करके जिया दे महाराज।" शिव जी कथे, "बिन मुड़ी जिया दे, जतर खतर रेंगत रही, अब मुड़ीच नहीं हे, कामे जिया, दया कर दे, कृपा कर दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी का रोइस नहीं, "तोर दुख हे तइसने मोरो दुख हे महाराज, तोर पत्नी बीत गे अउ मोर पति बीत गे, कृपा कर देते।" अइसे किहिस त शिव जी कहे लग गे, "वीरभद्र।" "काय?" "एक काम कर, बकरा के मुंडी बना के लान," किहिस। ये मंथन करके बकरा के मुंडी बनाइन, अउ बकरा के मुंडी बना के लान के शिव जी धर में जोड़ दिस, अउ तीरे तीर बिल्डिंग कर दिस जी। शंकर जी के बात, हाथ ल करिस नी, ओ धड़ उठ गे, बोकरा के मुड़ी लगे हे। "मैं" कथे, "हाँ, अब बनिस।" "ये दे वो जिया दे।" अब "मैं" कहा से कहा दई, जियत तो रही किहिस। देख, जीवन भर दक्ष प्रजापति "मैं" किहिस, मैं मोर तोर ते माया। अहंकार में जिस, एकरे सेती ओकर धड़ में बकरा के मुंडी लगा दिस भगवान। ये जी गे, उही दिन ले बोकरा के मुड़ी लगे दक्ष प्रजापति के मुड़ी में। हाँ, "मैं" कथे, "हाँ, ले ठीक हे, अब मैं, मैं कहत रह जीवन भर।" ओकर पत्नी ल कथे, "ए दे वो, सास डोकरी, ये जी गे, हमर ससुर ह," कथे, "अब मैं कहे त कहीं कहे दई, जियत तो रही, मोर मांग के सेंदूर तो अमर हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल तक दुख हो गे, त लाश ल धर के चले लग गे। कहाँ? ये डोंगरी लो डोंगरी रेंगत हे ददा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव मा। 14 बरस बन में बिताए, 14 बरस, 14 बरस बन में बिताए, जंगल की छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव मा। ते बात हे, शिव जी ओ लाश ल धर के डोंगरी ले ओ डोंगरी जात हे। विष्णु जी कथे, हे भगवान, ए भजनानंदी हे, अब इही भजन नइ करही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जब तक ये सती माता के लाश रही, तब तक शिव जी भजन कीर्तन नइ करय। तब चक्र सुदर्शन ल कथे, रे चक्र सुदर्शन, काय? ओ सती माता के लाश ल, हव, काट दे, टुकड़ा कर दे। अइसे किहिस तब चक्र सुदर्शन गिस अउ 51 टुकड़ा कर दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोन जोन कर गिरिस ना, उही शक्तिपीठ बने। हई? हार गिर गे, मैहर बन गे, आँखी गिरिस, नैना देवी बन गे, हाथ गिरिस, हिंगलाज बन गे, दांत गिरे त दंतेश्वरी। प्रेम से बोल दंतेश्वरी मैया की जय। छत्तीसगढ़ में एके ठन सती माता के शक्तिपीठ हे, हमर छत्तीसगढ़, तहां सब बाहर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 51 जगह गिरिस नहीं ते शक्तिपीठ बन गे। शिव जी अब्बड़ दुख हो गे गा, वो लाश घलोक समाप्त हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक प्रेम। देखो, आजकल पत्नी कतको सुंदर रहय, पत्नी मर गे त पति बर बेकार हो गे। कतको सुंदर पति रहय अउ पति मर गे त पत्नी बर बेकार हो गे। लेकिन शिव जी संदेश देथे, वो मर गे भुंजाए लाश ल धर के किंजरत हे बिचारा। अइसने गिरस्ती कोनो होही? नइ हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मरत अउ जियत ले पति अउ पत्नी म अगाध प्रेम होना चाहिए। ये बने बने में तो सबो प्रेम हे। कइसे? दुख के समय में खड़े होगे उही पति हे, अउ दुख के समय में जे खड़े होगे उही पत्नी। आपतकाल परिक हैं चारी, अउ दया धर्म मित्र और नारी। आपत्ति के समय में जे नारी खड़े होगे पति करा, उही तो पत्नी। कइसे? त कहाँ खड़े होही? अभी त गलती होगे। कोरोना हे त फैसला होगे। घर वाला ल कोरोना होगे तो लोग लइका ल धर के मइके चल दिस। हमन नइ रहन दई क्वारंटाइन में कहिके। कइसे? पत्नी ल कोरोना होगे, घर वाला दूसरा कमरा में चल दिस। ते मरबे त मरबे वो, हमन तोर संग थोरे मरबो। या, अब एती गाना गात, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे, सात जनम काला सफल होही। तो पति अउ पत्नी दुख अउ सुख बर, हे नी, सात जनम के कसम खाय हे, हे नी, तो कम से कम मरत जियत ले ओकर साथ ल नी छोड़ना हे भई, यही तो बात। तग भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। ओ भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। सात जनम नहीं जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी बड़ा दुख हो गे, उही कर ले शिव जी बैरागी तपस्या में बइठ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता आशीर्वाद ले हे विष्णु जी से, अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। उही सती माता मैना घर में जनम ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मैना गर्भ में, कोख में प्रवेश करिस, हिमांचल अउ मैना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैना पितर मन के बेटी मैना, जे हिमांचल सन शादी हो हे, ते तीन बहिनी रहिस ओमन, तीन बहिनी, हे नी? मैना, स्वधा अउ कलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पितर के बेटी, अउ पितर के बड़े बेटी के नाम मैना। मैना शादी हो गे काकर बर? हिमांचल घर। हाँ, अउ मैना कोन ल कथे? मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं, अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक कनी अउ रुक जाव, जवइया मन, ये दे पार्वती के बर्थडे करबो तहन जहू। अउ काली संदेश हे, काली शिव जी अउ पार्वती के विवाह प्रसंग हे। कइसे? काली बरात जाना हे शंकर जी के, अउ बरात जाए बर अपन अपन व्यवस्था कर ले रहू तुम। उहाँ टिकान टिके लागही नहीं वो, सुकुरदुम हो जाथस। माटी कोड़ही, माटी कोड़े ल जाही तब वो लुगरा दे ल लागही, हे नी? हाँ, पान खवाए ल जाबे तब वो सारी मन ल पइसा दे ल लागही। अइसे धर्म टीका होही, टिकान टिके ल लागही, तब जथा शक्ति ततका भक्ति। हाँ, अपन अपन व्यवस्था में काली रहू, शिव जी अउ पार्वती काली विवाह प्रसंग रही, हे ना? हाँ, अउ धर्म टीका जजमानी जजमान मन। हाँ, तुमन हिमांचल अउ मैना बनहू काली, अउ तुही मन ला धर्म टीका टीकना हे, अउ संदेश हे मोर जजमान मन ला, काली शिव जी अउ पार्वती के झांकी निकालना हे। हाँ, शिव जी अउ पार्वती के पोशाक, अउ नान नान लइका मन ला शिव जी अउ पार्वती बना के इहाँ धर्म टीका टीकना हे, सब ला चरण पखारना हे। इही शिव पुराण के मेन प्रसंग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काली करबो चीं पों भड़ांग वाला चलही काली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संदेश हे, अउ अभी पार्वती के जन्म उत्सव, ओकर बाद फिर महाआरती करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मैना कोन ला कथे? मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ मैना घर में पार्वती मैया प्रवेश करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता गर्भ म आगे, अउ गर्भ में त माता प्रसन्न हे गा। गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मैना महतारी। गर्भवती हे ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन ला, दो समय। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। कइसे? ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे, टिंग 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 करत रथे, लेकिन ओला कोनो नहीं सुहाय। पूछ ना या, तोला देखबो, तोला देखबो, उनका देखही त केवल दुल्ही दूल्हा ल देखथे। कइसे? नहीं तो ढेड़हिन सुवासिन मन दुल्ही ले जादा तो चमकत रथे, लेकिन ओला नहीं देखे कोनो। भगवान के वरदान वो दुल्ही दूल्हा ले। दूसरा वरदान, माता मन गर्भवती रथे ता। कइसे? अउ गर्भवती रही ते माता मन रंग रंग के खाथे, हे नी? रखिया बरी मुनगा चरचरात ले भूनथे, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन, अपन खाही त ओ खियाथे, ओ कथे। भुंजवा उंजवा बस्साथे कथे, हमर गांव डहर, अब एती झेलत हो तेला हमन का जान, अलग अलग जिला हे नहीं गा। ता भुंजवा उंजवा बस्साथे कथे, नी खाए माता मन, नी खान दई बस्साथे ते। त का खाबे, काजू किशमिश खाबे वो? हाँ। सेव नानो? नहीं। केरा खाबे? हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली, अम्मट अम्मट चुहाथे माता मन। ता गा, गर्भवती माता हे ते मन। अउ गर्भवती हो ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करो। कथा भागवत सुन, भगवान के बाल रूप के दर्शन कर। कइसे? राम जी ल देखबे पुत्र ही त उसने होही, सीता जी ल देखबे त उसने होही बेटी। त आजकल कहाँ पाबे, गर्भवती रथे ते मन कथा वथा नहीं सुने। अच्छा नया शिव पुराण चलत हे, मैं नहीं जाऊँ बहिनी, मोला अंधरोटी आथे। उहाँ धक्का धुमड़ी में कते कर जाए रे बुदई, हम बइठे नहीं सकन कहा। कइसे? अउ टीवी ओड़ा दे दे टीवी में। आ बच्चा आओ ढिसुम, हाँ, उला दे, तोरा टूरा ढिसही उसमें। ता गा, ओकरे सेती जीवन में लइका मन ह एक कनी रेंगे के शुरू करथे, अउ जेला पाथे तेला लतियाथे। भक ले दे दिही कोनो ला, वो बड़े छोटे नहीं चिन्हे। तेला दाई मन कथे, कहाँ कहाँ ए टूरा मोर पेट में आ गया, हाँ? अउ टीवी देखबे, ओकरे तो ढिसत हे ते। जादा होही, बड़े होही, मन में उहाँ पीही, तहन दई ददा ल ढिसही। संस्कार ह बचपन से बनथे। पहिली गुरु कोन हे वो? माँ, हे नी? लइका मन के मौसी हे, मौसी रही, मार गारे खवाहू का। पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु अनार के आ कथे ते। लइका मन कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। लइका गर्भ से संस्कारित होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हे माता मन कई झन चिरचिर चिरचिर करथे। रांध डारे वो कथे, "हाँ, तुमन बोझहू, मैं हम रांधत रह। मोला कइसे लागत तेला हम जा।" त रात दिन चिरचिर चिरचिर करबे, त वो लइका चिड़चिड़हा होथे। गर्भवती होते माता मन संतुलन रहाव, हे नी? संतुलित भोजन कराव, कस के खाना भी नहीं, कस के बोझ देबे तो लइका चपका जे। कई झन उसने, पहिली के माता मन, वह पसिया ल पिए गा, एक बटकी पसिया ल धक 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 हो जाए। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। त एको कांवरा नी खाते या, पसिया ल पीथों कहा, कुनकुनहा पसिया ल नून डारे अउ पिए, त तोर साहतुन पियथे। अब वो पेट भीतरी केवरी लइका ते सही, ओला जरथे गा, अउ जरथे त एती तेती घूरथे, "हे भगवान, जरत हे भगवान," कही। अउ एती तेती घूरथे त दाई मन कथे, "अई खेलत हे, खेलत हे, कहीं प्ले ग्राउंड हे, खेलही, उहाँ खेल मैदान।" हाथ गोड़ लमाए के जगह नइ हे, ते खेलही गा, ओला जरत हे। त अउ कई झन नी खेले, तहू मन गोठियाथे, "3-4 दिन होगे दीदी, नी खेलत हे।" पसिया ल पी, अभी खेलही हो। ते दवई च ला नी जानत त काला खेलही। पहिली पसिया पिए ते लइका मन ल देख न, हाथ दे। कतका दिन होगे, कतका उमर होगे, ठोस हे, जजमान बने हे ते हो। अउ अभी के लइका मन ल देखबे न ते, वो डोकरा कमा दिही, तेल छोकरा नी सके। पहिली पसिया पिए हे, तेकर मन के शरीर कतका, कतको घाम में निकाल दे, ओला लू नी लगे। अउ अभी टूरा मन ला, "हाँ, हाँ, लू लग गया है, प्याज खाएंगे," कथे, हद तरे आ जा रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन ला लू लगत देखे रे, कतको घाम में कमा दे। हाँ, तरवा में पसीना छूटत हे, त पसिया पिए हे ना, ओकर असर कहाँ जाही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गर्भवती हो, ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करो। मैना माता धर्म के बात सुने, हे नी? कथा भागवत सुने, एकरे सेती ओकर घर में देवी के पदार्पण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के आराधना करे रात दिन, तब गा, हे नी? 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का। चंदन काठ के पीढ़ा मंगा के, जमुना पाँव पखारा वो, जमुना पाँव पखारा। चंदन काठ के पीढ़ा बना के, जमुना पाँव पखारा वो, जमुना पाँव पखारा। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर मैना माता भगवान के आराधना करत हे, माता जी के आराधना करत करत समय आगे प्रसव के, सुंदर कन्या जन्म होगे ददा। एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी। रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या अवतरण होगे। हाँ, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति के अवतार होहे, शीतल मन सुगंध हवा ल चले लग गे। हाँ, नदिया नरवा जतका पहाड़ पर्वत रहय नी, ते मन सब मनुष्य रूप धारण करके दर्शन करे बर आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जगदम्बा जनम ले हे, तेकर घर में कोन नइ आही ददा? ए बिन मौसम फल मन फलत हे। अउ उस समय डबल फरथे, हमर जाम ह कथे नी, उसने समय खरे ओकर बीजहा। पार्वती जनम लिस ते समय में डबल फर दिस। जे समय में नइ फरना हे, ते समय में फल फूल सब फले लग गे। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। ए माता जनम ले हे तिहाँ रिद्धि सिद्धि का कमी हे, सब सेवा में ओकर उपस्थित होगे। कन्या अति सुंदरी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल घर पुत्री आगे कहिके मन प्रसन्न हे गा। देखव, बेटी आथे त लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे त नारायण आगे। आजकल हमन ओमे भेद करत हन, अइसे बेटी आगे त सुरसुरी नइ जलाय जरा हम, अउ बेटा आगे त वह कई ठन फटाका, वो कोन जनी चोट्टा होही, लबरा होही, धुन मर्डर केस वाला होही। अब बेटी दोनों कुल ल तारत हे का? मैं नइ कहत गा बेटा मन उसने होथे कहिके, सबो झन नइ हो जाय, हे नी? त बेटी आगे त लक्ष्मी आगे अउ बेटा आगे त नारायण आगे। एमे समावेश राखो, हे नी? काकरो घर बेटा च बेटा हे, काकरो घर बेटी च बेटी हे, काकरो घर बेटी बेटा दोनों हे, तब तो दुनिया चलही। अउ दुनिया के ददा मन सब बेटा च बेटा कबे, त पूरा दुनिया भर टूरा टूरा होही, बनही। बन जाही का? कथो वंश आगे बढ़ जाही? नइ बढ़े ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान संविधान बनाय हे तेकर, हे नी, नियम ला हमन नइ तोड़ सकन भई, वो किस्मत में हे तो मिलबे करही। अउ बेटी आगे त अभी नइ देखे, दक्ष प्रजापति 60 झन बेटी मांगिस, बेटा मन तो साधु बन गे, तेकर ले बेटी च बेटी मांगथंव किहिस, अउ उसने सोचतिस तब बनतिस, नइ बनतिस रे भई। त वेद पुराण हमन सुनत हन, कथा भागवत, त ओला जीवन में अनुसरण करन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या आगे, पलना म सुता हे, राज राज में निमंत्रण पहुंचे लग गे। नदी नरवा सब मन मनुष्य रूप धारण करके पहाड़ पर्वत मन सब आत हे गा दर्शन करे बर। संत महात्मा मन चले लग गे कहाँ? हिमांचल घर में पलना म कन्या सुते हे अउ सुंदर, हाँ, उत्सव होय लग गे ददा। झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। ओ झूलो ललना, झूला झूलो ललना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सब उत्सव मनात हे, सब जाय लग गे। माता जी, अब कन्या ल देने, ये दे बहिनी, तोरे कृपा हे, धर, धर, धर। सब माता जी ला झुलात हे, तो चलो, आपो मन खड़े हो जाय, डिगा डिगा नाचहू तब बनही। चलो उठ जाव, सब हिमांचल अउ मैना बन जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, अब आरती के तैयारी कर ले रहव। सब ला नाचना हे अपन अपन जगह, माता के जन्म स्थान, हे नी? जन्म लिए सती मैया, हिमांचल घर बाजे बधैया। जन्म लिए सती मैया, हिमांचल घर बाजे बधैया। ओ जन्म लिए सती मैया, हिमांचल घर बाजे बधैया। जन्म लिए सती मैया, हिमांचल घर बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। जन्म लिए सती मैया, हिमांचल घर बाजे बधैया। जन्म लिए सती मैया, हिमांचल घर बाजे बधैया। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। धमतरी वाली मन ढेरियाथो का वो? हाँ, आए हैं, कांकेर से भी आए हैं, अंतागढ़ से भी, सब श्रोता मन। हाँ, इहिंचे एक बेटी मई, है ना? हाँ, यहीं से गे हे अंतागढ़ अभी 3 दिन, हाँ, दू घांव, 2 साल हो गे प्रोग्राम करवात, यहीं से ओमन सुने रहिन, तब कथा म बलाए रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सब ला ताली बजा के भजन करना हे जोरदार, है नी? डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। हो, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका के मम्मी आहे झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका के मम्मी आहे झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। नोनी के मौसी आहे, ता स्वधा आगे अउ कलावती आहे। मैनक ओकर बहिनी हो मन। कइसे? स्वधा अउ कलावती। ये बिहनिया ले सूत के उठत हव ना, त तीनों झन के नाम ले ल अब्बड़ शुभ होथे कथे। शिव पुराण बताथे। हाँ, मैना, स्वधा अउ कलावती, ये तीनों के नाम ले प्रणाम कर लो, जीवन में आनंद रहे। शिव पुराण के सूत्र हे, है नी? अब प्रसंग आगे त आप मन ला बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो। ओ चुप्पे खड़े हे, तेला भक ले देव ले। तोला नी सुहात हे, एको कनी डोले बर कही। त गा, पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं। लटपट अभी मुड़ी अइसे होत हे। धीरे धीरे चघही गा, त गा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। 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 तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। ओ, तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। कन्या के उत्सव मनाए लग गे हिमांचल अउ मैना घर में। जगदम्बा माता के पदार्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में देव ऋषि नारद पहुंच गे। देव ऋषि नारद ल कथे, महाराज, एकर नामकरण कर देतेव। तब देव ऋषि कहे लगे, एकर तो अनेक नाम हे भैया, लेकिन नाम उमा, अंबिका, भवानी। उमा मतलब, हाँ, सृजन करना, अंबिका मतलब पालन पोषण करना, अउ भवानी मतलब प्रलय करना। ये तीनों पावर हे एकर, हे नी? अब पर्वत के बेटी, एकर सेती एकर नाम पार्वती होही। एकर नाम पार्वती होही। एकर नाम पार्वती होही। एकर नाम पार्वती होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम पार्वती होही। एकर नाम पार्वती होही। एकर नाम पार्वती होही। एकर नाम पार्वती होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक ठन अउ। मोला निक लागे मैया। हाँ। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय, उमा शंकर भगवान की जय, शिव महापुराण की जय, आयोजनकर्ताओं की जय, जय बोलैया की जय, कथा सुनैया मन की जय, अपन अपन दई ददा की जय, अपन अपन घर वाला, वही ते भुलाना नहीं। नारी मन बर पति देवता हे, उही मन तो शिव जी अउ तुमन पार्वती हो, तब तो कथा सफल होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो आरती की तैयारी कर लो।